पानी गिरे ना, पूरा उड़ा गया, ओती हवय। हमर गाड़ी के अंदर पानी है। इतना मजा आई संगवारी हो है ना, काबर 20-25 झन आ रहिस हे, 25 झन रहिस हे। 25 झन। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मोर ब्लॉग छत्तीसगढ़ मा। तो संगवारी हो, अभी बिहनिया बिहनिया सुत के उठे हन अउ अतना आंधी तूफान होवत संगवारी हो, इतना आंधी तूफान ना, तो हमर एमेर के जो सामने टीना ना उड़ा गे हे, मैं देखात हूँ संगवारी हो, मेरे टीना ना तेन हा उड़ा गे, इतना हवा तूफान, पानी भी गिरा संगवारी हो। एती सब अपन अपन खरही तोपत हे, छेना खरही ला। ये दे इतना पानी गिरे ना, पूरा उड़ा गया, ओती हवय ऊपर में टंगा हे, रेती में पूरा पैरा मन ह जात हे बस। हवा तूफान करत हे, पानी गिरत हे। काकर काकर गांव पानी गिरत हे के, हमरे गांव गिरत भली। ना बादल ह छाए ना हो, मैं उड़ा के संगवारी हो देखावत हूँ मैं। ये तो पूरा फेंका फेंका गे। बंधाए दे, बंधाए का? बंधाए, बंधाए। संगवारी हो, देखात हो ऊपर में। ओह दे, हमर टीना उड़ा गे। आहा रे, टीना हमर उड़ा गे। आहा रे, पूरा टीना उड़ा गे। तो बंधाए का तार तो नहीं उड़ाए ना? हाँ। तो बंधाए, बंधाए तार। तार बंधाए हे। तो कतका मजा मौसम हे, पानी गिरत हे, अरे, अरे। अभी तो छत ही नहीं है। ढलाई नहीं है ना अभी। ओहो। ठंडा ठंडा लागत हे। 12 बजे रहिस तो बढ़िया रहिस। कतना हवा करत रहिस रात के, पंखा के जान रहे हवा गिरत रहिस रात के। पानी गिरत हे। हमर घर चाय बनत संगवारी हो, अभी ये दे चूल्हा में माड़ गे बांगा। अब भुवनेश्वरी करत हे पूजा आरती, काबर सुबह सुबह नहा धो के पूजा पाठ करके खाना बनाथे संगवारी हो। वाह, अभी एकर मन के, हमर मन के सब झन के चलत हे अभी रेती डोहरई। चलो चलो जल्दी चलो। अरे हो रेती डोहारत हे, जय भगवान, जल्दी डोहरा जा। ए बान, बीच में जोरत हे। चलो। संगवारी हो, रेती उती डोहार रहेन, अभी खाना वाना खा के बस, खाना वाना खा रहेन। रेती डोहारे नहीं मेर। काला तो ये बहुत हवा तूफान कर दिस ना, तो पूरा पेरोसी उरोसी मन ह ना आवत रहिस, पूरा खराब हो जातिस संगवारी हो। ते मेर लाए बा। आई। हाँ, टीना उड़ा गे। तो आज हमर घर संगवारी हो बिक्कट झन ना मेहमान आने वाला है। पूरा डोकरी दाई, भौजी, काकी अउ कका नहीं आवे। है ना, बहू न त बहू, सबको झन आही संगवारी, तो देखाबो कतका झन आथे तेला। 20-25 झन आने वाला है अउ बस मन निकल गए, आने वाला है। अभी तो एकदम खाली पीला दिखा संगवारी हो घर, लेकिन आने वाला ना पूरा जी अभी ट्रेन चघ गया सब झन, पूरा 25 झन आने वाला है संगवारी हो। तो आही त मिलाबो अउ एक आध झन सन बातों कराबो संगवारी हो। तो अभी तो तैयार वैयार हो जाथन, है नहीं? काबर मेहमान आवा है, थोड़ा तैयार वैयार हो लगी संगवारी हो। संगवारी हो, सब्बे झन आ गे हेवय अउ सब झन बइठे हेवय अउ टुकनी में नरियर लाए संगवारी हो। अउ अभी काकी पानी पियत हे अउ एती बर बहू मन बइठे हे, एती हमर चाची बइठे हे एकांत में बढ़िया से। अउ का का बोला संगवारी हो, तो समझ तो नहीं आय, काबर जो वीडियो बनात हे ना भुवनेश्वरी ह, त आवाज ह पता नहीं संगवारी हो का सेती हे, तो आवाज ही नहीं आत हे वीडियो में। एकर सेती मैं वॉइस डालत हूँ अउ सब बइठे हे। एमन हमर सब भांचा बहू हे दोनों झन, अउ एदे बगल में बइठे तेन हमर भौजी हरय, अउ ये तो भौजी नरियर ला छीनत हवय संगवारी हो। अउ काफी मजा आतिस संगवारी हो, गोठ बात करतिस त, लेकिन अब एती मैं ह सबके हिसाब किताब करत हूँ संगवारी हो। अउ ये हमर खड़े हे हमर भौजी हरय, यादव पारा के, अउ ये तो हमर भौजी बइठे हे बद्दे यादव पारा के, अउ एमन हमर बहू हरय, ये हमर चाची हरय, अउ पड़ोसी हरय संगवारी हो। अउ ये मन सीधा लोढ़ा में ये नरियर ला कुचरत संगवारी हो, आहा दे। अउ भी मजा आवत संगवारी, जय भवानी, जय भवानी। अउ हमर कका लाए हे रसगुल्ला, है ना, रसगुल्ला लाए हे हमर कका ह, अउ ओती में नहीं बोला। लगाओ, लगाओ, हाथ लगाओ। साहेब खुशी रहा। साहुनी के हो, साहेब के। हमन सादा सादा खात हन, रंगीन वाला खाबे नहीं करन। जतका झन मेहमान आ रहिस ना, वो मन ह चल दिस। अउ इतना मजा आइस संगवारी हो, है ना, काबर 20-25 झन आ रहिस हे, 25 झन रहिस ना, लइका मन आ रहिस हे, मतलब 30 झन के आसपास रहिस हे बा। अउ इतना मजा आइस ना, अउ वीडियो बनाइस संगवारी हो, तो थोकन आवाज ह पता नहीं बैठ गए या का हो गए, तो माइक के प्रॉब्लम आ गए, तो मजा नहीं आइस, तो हमन वॉइस डाल दे हन, है ना। अउ तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में। अउ चैनल जो पहली बार आए हो, चैनल ला लाइक, सब्सक्राइब और कमेंट करके बताओ कि वीडियो कैसे लगिस हे, और ज्यादा से ज्यादा वीडियो शेयर कर दो। तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक बर दो इजाजत। जय जोहार, जय छत्तीसगढ़।